खबर छत्तीसा म आगू बाढ़बो अउ बात करबो बालोद जिला के। गुरूर ले सनोद जाए बर बने 17 किलोमीटर रद्दा ह भ्रष्टाचार के भेंट चढ़ चुके हे। रद्दा ह 2 साल पूरा नइ होए हे अउ सड़क म हजारों गड्ढा हो चुके हे, जेखर ले ए रद्दा म आए दिन दुर्घटना होत रहिथे। क्षेत्र के लोगन सड़क बनत समय गुणवत्ता ऊपर आवाज घलो उठाइन, फेर कोनो जनप्रतिनिधि मन आघू नइ आइन। त उहें क्षेत्र के लोगन अब प्रशासन ले सड़क के मरम्मत के मांग करत हे। मोला सनौद भी जाए लगथे अउ गुरूर भी जाए लगथे, लेकिन रोड एकदम जर्जर बने हे, एकदम घटिया बने हे, खोचका डिपरा, जेमे के ना हादसा होत जात हे। अभी हमरे घर लइका ह ना हादसा हो हे, जेमे कोमा म पहुँच गे, तो कोमा म गे हे ना, तो 3 महीना के बाद थोड़ा से सुधार आहे, त हमर खेत खार ला बेच के हम ओकर ध्यान करा। अभी सड़क की स्थिति तो एकदम जर्जर हे, पूरा खोचका डिपरा हे। प्रशासन से आप का चाहत हो? हम प्रशासन से उही चाहथन कि हमला यह रस्ता ल मस्त बराबर बना दे, हमला अउ कुछु चीज नहीं चाहिए। मोर मनोहर नेताम नाव हे। ये अभी रोड बने हे, 1.5-2 साल होत हे, जगह जगह बहुत गड्ढा हे। अउ ये रोड ला जो बना हे, जो कंपनी वाला मन बहुत घटिया बना हे, घटिया मटेरियल के उपयोग करे हे। अउ रोड में बने से जो जनता ल सुविधा मिले, नहीं मिल पाए, बहुत दुर्घटना होए, कई झन के जान गे हे, कई झन ह आज हॉस्पिटल में हे, कई झन ह कोमा में हे। अउ ये रोड से बने से बहुत हमन ला बहुत हानिकारक होथे। ठेकेदार ह बहुत घटिया रोड के निर्माण करे हे।